एक गांव म एक लालबुझक्कड़ नांव के एक आदमी रहय। आदमी का, ओह गांव के मुखिया रहय। आदमी का, वो गांव के मुखिया रहय। गांव के मन कुछु भी समस्या रहय ना, ओकरे सो पूछे जाय अउ लालबुझक्कड़ ह वो समस्या ला हल करय। एक बार रात के समय गांव के गली म हाथी गुजरिस। अब बिहनिहा गांव के मनखे मन जागिन त गली म देखिन, बड़े-बड़े गोल-गोल पांव के निशान रहय, दग-दग ले दिखत रहय। अउ वो जमाना म कहाँ के मोटर गाड़ी गा, गांव शहर के गली म धुर्रे धुर्रा रहय अउ गोल-गोल पांव ह दग-दग ले दिखत रहय। सब मनखे देख के अकबका गे, "ये का के चिन्ह रे भाई, ये का के चिन्ह हे?" अब कोई ओतका के समझदारी नहीं, सब कोनो लालबुझक्कड़ सो पूछे गइन। लालबुझक्कड़ आके पांव ल देखिस, अउ ओहू ह सोचत रहे, "काय भाई, काय, का के चिन्हा होही?" फेर सोचिस, तहाँ ले कहत हे दोहा म, "लालबुझक्कड़ बूझ के और न बूझे कोय, पैर म चक्की बांध के हिरना कूदे होय।" मतलब, लालबुझक्कड़ घलऊ ह हाथी ल देखे नइ रहिसे। ओ गांव म हाथी ह गुजरे रहिसे, ओकरे पांव रहय। अब लालबुझक्कड़ खुद हाथी के देखे नइ रहय, तो ओ का जानतिस? त अपन दिमाग म सोचिस अउ कथे, "एमा अकबकाए के कोई बात नहीं है भैया, ये, अरे, अतका सीधा बात का नहीं समझा गा।" कथे, "पांव म ना चक्की ल बांध के हिरन ह एमा ले नहके हे, ओकरे एह चिन्हा ए," कहत हे। सब ओकर बात का मान गे। बहुत दिन के बाद लालबुझक्कड़ हाथी देखिस, त ओकर समझ म आइस, तहाँ गांव वाला मन के फेर बलाइस अउ कथे, "अरे, ओह ना हिरन के चक्की वाला पांव नो हे भैया, ओह ना हाथी के पांव ए," कहत हे, "ओही ह ना गांव के गली ले गुजरे हे।" त मतलब कहानी म शिक्षा हे कि कभू-कभू हमन जेला सच मानत रथन, ओह झूठ रथे। जइसे-जइसे मनखे के दिमाग आथे, अक्कल आथे, त समझ म आथे कि सच का ए अउ झूठ का ए। अउ अभी भी कई झिन लकीर के फकीर रथे, विवेक से काम नइ लेवय अउ झूठ ला सच मानत रथे। त हमन ला अपन दिमाग ले भी सोचना चाही। भगवान हमन का काहे बुद्धि दे हे? अरे भैया, हमका सोचे ला, समझे ला, गुने ला, एकरे सेती बुद्धि दे हे। त एका हमन उपयोग करना चाही अउ कोकरो बात का आँखी मूंद के स्वीकार नइ कर लेना चाही। तोर दिमाग म ओकर तैं सोच, अउ का सही ए अउ का गलत ए, ओकर बाद ओकर कहना ला मान। अउ दूसर बात का ए, आँखी म देखबे तेने ह सच आय, अउ बाकी सुने बात के का भरोसा, हैं? त भैया, ये कहानी ला हमन कक्षा दूसरी म पढ़े रहेन, पाठ 2 म रहय, अउ आज ये कहानी ला सुरता करके तुमन ला सुनात हौं। त दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।